हमारा से इंतजार एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी का तू बनब भातार एगो गाड़े बटाई पूरा यूपी बिहार एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी का तू बन बाबू के बानी हम ये कलवता तुहरा के मन चुकल बानी अपन दिल चाहिए जे हमर पति अच्छा काम करे दुनिया में नाम करे अपना मने समाज किसान के फोन आवता जे ऐसन लड़का मिले जे ओकरा से शादी हम करी तो हम सोचनी जे काहे ना हम गाने गा जे खराब करते रहो घर के लोग तो केहू के सपोर्टे में नहीं से जी ऐसा लड़का मिले तो काहे ना खेल अखिया से ओझल कल कुबुल राजा हमार प्रपोजल अब ना होता हमारा से इंतजार अब ना होता हमारा से इंतजार एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी का तू बनब भातार। ये गाना बाटे जौन की लगातार यहाँ के मतलब वायरल हो रहा बानी गीत से कई कोई न्यूज चैनल पर चल रहा बा आखिर ये गीत जी अच्छा तो वहाँ के मैंने गीत लिख के देनी तो और ऊपर विचार ना करनी डायरेक्ट मैंने वहाँ से वास्तव में शादी करे के विचार बा कि खाली नेम फेम बना हुआ ना हम गाना के माध्यम से प्रपोज कैलू बानी वहाँ के गाने के मदद से इंटरटेनमेंट ना पब्लिक के करल बानी जी अच्छा एकरा पहले माने रहुआ कौन कौन गीत गा हमरा दुआरा बारात लेके वही बाका बोला मरद के फरज निभाई बाका इ नया साल पर गईले बानी अच्छा गाना सुनबे ना करम लोग आ खराब गा देता तो बवाले होता। तो ये पूजा जी की रहुआ मन में मनीष कश्यप के से शादी करे के मुंड आई की मतलब कौना ख्याल पर गीत कौन ना ऐसा कोनो बात नहीं के ई बताई हर लड़की चाहे न जे हमार पति अच्छा काम करे दुनिया में नाम करे अपना मने समाज खातिर लड़े तो हम वो खातिर गईले बानी हम अपना खातिर नहीं गईले कहाँ हमार उम्र कहाँ हुए के उम्र तो ऐसा हो सकता तो मैंने लड़की सन के डिमांड पर ना हाँ बहुत लड़की सन के फोन आवता जे हमरा मनीष जी ऐसा लड़का मिले जे ओकरा से शादी हम करी तो हम सोचनी जे काहे ना हम गाने गा के बता दी। तो पत्रकारिता क्षेत्र में रवि भट्ट जी बानी विशाल राय जी बानी उनकी टाइम से बजे तक तमाम लोग बा लेकिन वो लोग पर नागा के रहुआ खाली माने जे नेम फेम जगह बन ओकर क्यों नहीं हाँ सबके लिए गईले बानी सबके लिए गईले बानी माने अच्छा एक गाना के बाद रहुआ अगला माने कौन जैसा धमाल मचाओ जा रहल बानी जौन की समाज खातिर हो के चाहे इंटरटेनमेंट खातिर हो के का मान के चली हमरा के टॉर्चर इतना लोग करता तो हम कहे नहीं एकरा से खराब गाना गाए तबे ठीक रहे खराब गाएम तो हाँ अच्छा निमान का लोग ने क्या सुना आजकल कहाँ निमन के जमाना बा जितना खराब करम उतना ही ठीक बा जी एगो भतार शब्द खातिर इतना बवाल हो गईल जे हमर सुतल मुश्किल हो गईल बा और वाला चारों बजे एकदम फोन आवते ना फोन तो आवते बा मीडिया वाला चौंक जाता इन लोग घरे घर के लोग ना खींचे लेके बबनी काहे तरह गौलू सवाल बहुत करते लोग घर के लोग कहाँ कही जे खराब करते रहो घर के लोग तो केहू के सपोर्टे में नु बा घर के मैनेजर सुदेश पटेल डायरेक्टर जय बाबा हमारा साथ में रहनी यहाँ के पूजा पांडे जी जो उनकी लगातार यहाँ के वीडियो वायरल हो बा जेमे गाना मनीष कश्यप जी सब के बीच में जो गाना यहाँ के गुनगुनौनी है माफी मांग ले अब तो मैंने जौन गलती हो गई बा तो उन्हें के एक्सेप्ट करे पड़े नु अच्छा रोगो मैंने कैसे वो ओरिजिनल में बताइए कैसे रोगो चाहिए मैंने लड़का जैसे बियाह रोगो कर सके मनीष जी ऐसा लड़का मिले तो काहे ना क्यों शादी करी जब सब कोई जानते बजा अच्छा काम करने रोगो गायिका बने तो रोगो गायक नु जो हम जी कोनो जरूरी नहीं खे मने रोगो मने नहीं के तरह जो ना गाना के माध्यम से गईले रहनी हम अपना प्रतिना गईले रहनी अभी लाइव आके बोल दी मनीष जी जो हम शादी करेगा तैयार बनी लाखों लड़कियां हुआ खातिर तैयार बड़ी सो शादी करे खातिर अच्छा काम करनी हो से नु अपन माई बाबू के बानी हम ये कलवता तुहरा के मन चुकल बानी अपन दिल के देवता काटे बटाई पूरा यूपी बिहार एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी का तू बनब भातार रसिया राज सपोर्ट करेला संगे जाए बाबा बोला ना ये मनीष कश्यप मराजी तोहर काबा पूजा के सपना कद साकार एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी भाता
कबो ना हो खेलखिया से ओझल कल कुबुल राजा हमर प्रपोजल अब हमारा से इंतजार एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी का तू बनब भातार। एगो भातार शब्द खातिर इतना बवाल हो गईल जे हमर सुतल मुश्किल हो गईल बा। काटे बटाई पूरा यूपी बिहार एहो मनीष पत्रकार हम बानी रेडी का तू बनब। शादी करे के विचार बा कि खाली नेम फेम? माई बाबू के बानी हम ये कलवता तुहरा के मन चुकल बानी अपना दिल के देवाता। चाहे जे हमार पति अच्छा काम करे दुनिया में नाम करे अपना मने समाज किसान के फोन आवता जे हमरा मनीष जी ऐसन लड़का मिले जे ओकरा से शादी हम करी तो हम सोचनी जे काहे ना हम गाने गाई जे खराब करते रहो घर के लोग तो केहू के सपोर्टे में मनीष जी ऐसा लड़का मिले तो काहे ना केहू शादी करी जब सब कोई जानते बजा अच्छा काम